तू यारे या ना लो मु काई साया चिरिबी हमर कोन साया नाही मो बापार पा चारटा साया थिला ता बापा कोन साया पिंधुतिला के जानिबा तू जानथिबो तो बापा पिंतु लागी ताररे सुखीतिला तू ही चिरिछु मते कोन यार सर कथाटा करछु तू किया लो रह तो भाई आसु कहि कि जते तते घर विदा न करछि ताल तू मते चिन्हिबु र देखिला मते को जे हमर विदा करियो तो घर एटा आउ का घर बसियो जी खाउछु तो किछि जणा पड़नी तते तू बसी खाउछु तू कोन ठिया आइ के खाउछु हे हां जणा पड़तिला तो फिगर कहउछि तू ठिया रे खाउथुबु जणा पड़छि पागेली बेसी कथा ता करना तू तो पागले तू भारी भलो तू यारे या ना भले रे मानी जा तू ही मो साया चिरिछु के साया मते देखो हारे अछि आ फारे कोने गला जदि फाळे अछि चिरते मी सब चिंतना मत अरे रे चिरी मी टोटाल चिरी दे मत साया देखो तू यारे या ना